हाँ भाभी जी। फोन ने तो बाद में देखजे। अरे, या तो माँ को काम कर ले, नी बारे को काम कर ले, एक जगह को श्याणी काम करनो पड़सी। मेरे कोई ठेको कोनी ले राख्यो सगळो काम। देखो भाभी जी, मेरे से काम वाम कुछ नहीं होगा, काम कर लो आप। आपको जोर आता है क्या काम करने में? तो तने जोर आवे है के करती ने? क्यों, मैं भी तो करूँ ना काम, मैं भी तो इंसान हूँ ली ने। हाथ पग तने दिए भगवान, मने भी दिए, दोनों दिए। अब तो हाथ पग दिए हुए हैं तो क्या हुआ? मेरे से देखो होता नहीं है, आपको भी पता है ये बात तो। मैं कर नहीं पाती हूँ, मेरे से हो नहीं पाता। मैं पता ही नहीं मेरे को क्या काम होता है, मैंने कभी किया नहीं है। काम तो दे दोनों ने करनो पड़सी। देखो मेरे से तो नहीं होगा, आपको करना है तो कर लो, नहीं पड़ा रहने दो भले ही। मेरे से तो कोई काम वाम नहीं होगा। मम्मी जी बोलते भी नहीं है मेरे को तो काम करने के लिए, आप ही पीछे पड़े रहते हो। मेरे से तो नहीं होगा, जब तक मम्मी जी नहीं बोलेंगे तब तक मैं तो कुछ नहीं करूँगी। मम्मी जी बड़े हैं ना घर में, वही नहीं बोलते तो आप कौन होती हो मेरे को बोलने वाली? हाँ, मम्मी जी तो कोनी कहता होगा तो, मम्मी जी ने तो करेड़ो मिले सो क्यों, मम्मी जी सिर पर चढ़ा राखी है तने, जणा ही करेंगे उन तो। मेरे से तो नहीं होगा, फोन देखूंगी मैं तो। कर दे जा, माय पड़े उछल उछल। करूँ हूँ मैं तो बारे को भी करूँ, माय को भी करूँ, सो करूँ। तू क्या हाथ लगाऊं है के? तू नहाणो धोणो कर ली, बैठ जा बस तैयार हो की, वही काम है तेरो, इम भी तने जोर आतो लगे ब्रो। माँ को कर लिया कर काम चुपचाप ली, कतोक जोर आवे है तने। भांडा ठाण बारो, बकरियां आले बारे न और गई। बाड़ो तो अन माए, बारे गई सगली। तो बेटा, यांका काम मत करया कर तू। अब काट दे, मैं क्या नावड़ सिवा ने। अब तो बायड़ा में बड़ जासी बाहर। तो ठाण तो ओ कोनी, ओ कोनी बुहारनो होतो। ठाण तो बुहारनो ही पड़सी, क्या कचरो उगरे है। कुण बुहार बान थाली छोटकी बीनणी आ जाई केटे बुहार बान। बुहारनो हो तो पछे बुहार लेता। तो ढांडा को तो बुहारिया ही मैं, मको बुहारनो तो पड़सी आपन। अब ज्यादा बता दियो काम। बान पाछा लिया सु तो मैं अब बुहारनो तो पड़सी, अब शाम को बारो चाहे अब बारो। सारा दिन रोला सुनबान भी मैं ही, काम करबान भी मैं ही। सो क्यों मेरे को करा लियो। अब बकरी वहां गई, बान भी मैं ही लाऊं। अरे भाई, क्या की बकरी? वो थार मेल दी मन तो। अब कियां नी लेसूं, समझ बाहर हो गई है मेरे तो। सगला काम मैं ही करो। क्या करती फिरो? चलो, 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 चलो। अब आप बठीन गई पौध में। पौध खा जाए ना मियाँ, स्यान ले लेसी सासू। मैं करो सो क्यों? अब बकरियां भी मैं ही लाओ। अब ये भी कोनी हाले, मींगणा हो। चलो राड़िया में स्यान ले लो थे भी। अब बारे को सो काम करेड़ी, आप थोड़ी माँ का रोड हो छतो जाके। क्यों बतायो तो काम? एक तो मम्मी जी गैल गैल फिरूं है, आ कस्या काम करे, पर लाइन में कोनी करे। खिंडार छोड़ दी काम ने। बीनणी कनु करा लियो, छोटकी कनु बड़ो सारो काम। मैं तो करूं तो हूं, सो काम मैं ही जपा रहा के भी का पाण हुआ है के सो। दोनों सासू बहू चुगला करबो करे बैठी हो। सारे दिन चुगली करबो करो मेरी सासू बहू। ए चुगली करो ने, लेकिन लास्ट में जाके थारे सब होत वेली। थारे सामने करसी ने वा। वा तो मनी दिखा सोड़ा ही पड़ी है, भला की मेरे तो। वो तो बेरो पड़ जाई थान बाबा के देख्या जाओ। ये को सांतरो बारो हो ग्वाड़ी बार बालो, जको इन तोड़ ताड़ रे एक कानी गई है। के काम करा ले सो तो नुकता है, अर बारे को कर सत्यानाश रे एक कानी। कोई छोटो मोटो अभी बारे करे जाड़ो तो ग्वाड़ी बार बाला बारे को कर सत्यानाश रे एक कानी गई। वो तो खटाऊं दोरा दोरा ल्याई, अर आ तो तोड़ मरोड़ बगा दे जणाई। पछे क्यों भरास्यूं बारा थारा कनू? थान तो के जोर आवे? वो बारो तोड़ दियो तू, वो ग्वाड़ी बार वालो बारो है। थान के जोर आवे? थान तो मम्मी बारो कठे है, मम्मी बारो कठे है, जोर मन आवे। कठा कठा काट ल्याऊं, तोड़ दियो इन। यूं कोनी बुहारनो, एक छोटो सो बारो पड़े, यूं बुहार दे। अर बे ठाण बुहार दे, इन जिमा दे, बाठा तरा ले जा, तोड़ दियो सगळन। का काम ही थार कन। पूरी टाइम पीछे पड़े रहते हैं। काम, काम, काम। ठाण ठूण बुहारबा के लिए खैर आई हूँ। तेरा हो तो कर लिया कर, मत ही कर लेसी। तो मम्मी जी, मेरे से तो होगा नहीं, मेरा तो किया हुआ ही नहीं है, मेरे से काम थोड़ी होगा। उनको जोर आता है क्या? पहले भी तो करते थे। अब सुबह सुबह मेरे को भी डांट के गए हैं कि या तो बाहर का कर ले, नहीं अंदर का कर ले। मेरे से देखो मम्मी जी, काम तो होगा नहीं। इसका पूरा करे, पण तेरा हो तो कर लिया कर। मेरा तो खुद का काम है, मेरा तो खुद का। खर्चो कोनी लागे, तीन तो बींका टाबर ही, और दो आप ही, पांच आदमी खाए कोनी के, जब काम करूँ कोनी के, तेरे क्या होती, छोरो तो रह कोनी, तू तो एकली ही। तभी तो मम्मी, उनको जोर आता है क्या काम करने में? इतना जोर आता है? कर ले ही मत, तेरे तो कोनी हुआ काम, मत करया कर। हाँ मम्मी जी, मैं तो काम वाम नहीं करूंगी। मेरे सिर पर बैठ गई बात, बात छोटकी कोनी करे, बात छोटकी कोनी करे। सुबह मेरे को ही आके बोल रहे हैं कि या तो बाहर का कर ले, नहीं अंदर का कर ले। पीछे ही पड़ गए हैं। मैंने तो साफ मेरा लुमेड़ी रहे, मन बैठा ली, भैंस क्या घेर ली। मैंने तो साफ साफ मना कर दिया उनको। पांच आदमी होते खाओ कोनी, काम तो करे ही सरसी। तेरा हुआ है क्या? मैंने तो मना कर दिया था तो सुबह, मेरे से तो नहीं होगा। तेरा हुआ जना कर लिया कर थोड़ो बहुत कोई, और मत करया कर। ठीक है मम्मी जी, अब आप चाय के लिए बोल के आओ उनको, खाने वाने के लिए भी बोल दो। पूरी। हाँ भाई मम्मी जी, आखती होगी मैं तो ठाडी। ए भाई, क्यों आखती होगी, टाबर ही तू तो। चाय की टाइम होगी, चाय बना लिया। चाय तो भी छोटकी को बनवा लियो, तो चाय तो कम कम आखती होड़ी नहीं मिल जाए चोखो। के बनवा लियो, छोटकी खेड़ो माने ही कोनी। कोई कोनी, बिन सिर पर चढ़ा रखी है सारा दिन। बैठा रो कन्ने ताई करो दोनों जने, काम मैं करूं सारा दिन। बिकनो ही बनवा लियो चाय तो। ये बना लिया बाली, क्यों करे तू? कोई काम के लिए ओडा हो जा तो बा, बा मत रखा, क्योंकि क्यों ओडी सारा दिन? छोटकी, छोटकी आगी के देर तो ठाडी इसको, या मत इसको करया करना। आप पर पसीना मत ही करवा लाग। तो इसको करूं, तेरे तो चढ़ो हाथ और बाकर कोन जाने। तो करेड़ो भी कोनी। खुद पर पड़ा ना, सगळो कर जाने। तो जाए। मैं करती दिखूं जना बा क्यों करे। ठीक है, बना ले चाय। आ छोटकी, आ छोटकी, इका के इसका हा? आगी जके दिन को बस ओई यो ना, इकनो कोनी कराओ, इकनो कोनी कराओ। तेरो तो के बिगड़ा है, कर लेसी, आ काची छोरी है, यूं कया काम हुआ? काल आई जकी का कया इसका करे। बा चाय बिकनो बनवा लियो, वो बारो बिकनो खड़वा लियो, मत ही कर लेसी। वह के लान टाबरू। तो सारे दिन मन बैसियां राल दी, सारे दिन बापजी के नुक्ता खाना। चाय बेली खूं तो बा, बा करसी, बा करसी। जे रोटियां बेली खूं, जे बारे बेली खूं, भी बिको नाम। क्योंकि भूल आई मैं तो कोई तोहफा नहीं लियाई। इका तो घ्यार उगो ठाडो। चाय भी मैं ही बनाऊं, बारन हाथ काम कर रहा है। माँ को करके जाओ, बारन को करो जा। दिन बैठा के रख चाय। सुनो भाभी जी। हाँ बोल, के कहे? चाय बना रहे हो क्या? भाभी जी, मेरे को भी चाय दे देना, मैं बैठी हूँ अंदर। चाय भी कोनी बनी जा तेरे तो, अब चाय भी मैं ही बना के दो। भाभी जी चाय बना ली के मन भी देओ, देशू बना सूं जकी तो। थारूं सासू भाऊ काम तो होवे कोनी क्यों। अरे दिन मेरा गैल पड़ी रिया करो, मैं पीर जासूं जका दिन मेरो पड़सी थान सासू भाऊ। इतना क्या जोर आ रहा है? तो भाभी जी, काम पहले भी तो करते थे, आपको तो आदत है काम करने की, मेरे को आदत नहीं है। इतना क्या बार बार बोल रहे हो, काम, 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 काम? कर लिया करो, क्या जोर आता है काम करने में? मेरा तो किया हुआ नहीं है, मैं तो कभी करती नहीं हूँ काम, इसलिए नहीं। इतना जोर आ रहा तो अपने मायके चले जाओ। हो उठ जीसूं तो पीर, तेरा इतनी खाता ही हो रही है ना, काल ही जासूं पीर, देख तन बहुत दिन चाय बनाऊं मैं आप तो। मेरे से तो देखो काम वाम तो नहीं होगा भाभी जी, चाय बन जाए तो मेरे को दे देना, ठीक है? मम्मी जी। हाँ? मेरी चप्पल पड़ी है ना, अठे कितना गई भाई? तो चप्पल कया बुझे है, रो थैलो कया लिए है? चप्पला को भी ध्यान मैं ही रखूंगे। चलो तो मम्मी जी, आज मैं पीर जाऊं। छोटकी बींदनी को तो घणो ही ध्यान राख ले, तो चप्पला कया को रखे? अब का तो खेत में भी कोन जाए, जे खेत में चप्पल तेरे सागे उड़ जाए करते छोड़िया में। छोटकी बीनणी को तो ध्यान थे ही राख, मैं तो पीर जासूं को खांड रह के मम्मी जी, एक वो सासू रो दोनों जनी संभालो काम में। तेरा इसको होगो ना बा घरा पड़ता ही। इसका ही कोई बात कोनी, तो मनुष्य कोनी आवे के मेरे घर खा की जाऊं तो सरी, थारी छोटकी बीनणी बार कह भी मत। हाँ। कि कोई जोर आओ तो पीर उठ जाओ, तो मैं आज सोच ही लियो कि पीर जासूं। दफाली दे तो मन दोन्यों, मन राड़ ली बस गया। तार तो के बिगड़ा है, ता दिन तो चलो काम। और अब बा घरा बड़गी, पग टेक दियो, जा तेरा को नी भाभी को बरोबर चाहे बातन। ठीक है, अब थे जाणो थारो काम जाणे, अब मने ऐसी बात कोनी करनी मम्मी की, जान दो मने। मम्मी को सुबह ही फोन आयो। ठीक है, मैं मन्ने खान रह रहूंगी। जाबा लागे जणा खे, तू पहली कोनी बूझे अस बाई मैं गांव जाऊं हूँ, जासूं ना। पहले तो जाणी कोनी तो तैयार हो जासूं ना, थारे कोई बस को कोनी अब। तो अब जा जी बूझर जा जणा बात, बूझे तो कोनी मन तो कर दे। अभी कुण सी जाण दे हो तुम? पहली तो बूझर जाती, पग दाबर जाती। और अब है कि बस मैं गांव जाऊं, मैं गांव जाऊं, क्या कर सकी है को बात? मन पहली बार यहीं लड़शो थे, अब लड़बो करो मेरो खेलो, तैयार हो जा जना। वो क्या है कि अनर्थी आए बहुत, तेरे तो बहुत इसको होयो भाई। अत्ता दिन तो तेरा काम किया और अब एक दिन ही तेरा कोनी सहन हुआ। ये क्या बरोबर नहीं होगी तेरे? घरां बढ़िया बेटी की बाप हाल तो। तो क्यों करबा लाग जैसी? तू ही आती ही कोनी करबा लागी। मोड़ा करबा लागी, तनी कोनी लाई मैं तो। भाई आगली जसी जिया करसी, मन बैठा ली और तो कोई बात कोनी। बात तो खाए, मैं तो अब मेरे करेड़ी कोनी काम, के कर लियो। और आ कही के मना करूं कोनी, अब के करूं? अब आप जी तो काम मेरो क्या हुआ सो उठाऊं जो कोई उठे। देख भाई दिन जार जा के करे जा, तू तो उठ जा, जा उठ जा, पीर। मम्मी जी। हाँ? आज भाभी जी कहाँ गई? पूरे घर में ढूंढ आई, चाय पीनी थी मेरे को तो उनको बोलने के लिए। चाय पीनी, इन्हें तो काम करे। क्यों? सिर पर तन बैठा ली घणी। अब आ मन तो छोड़ गई तेरा धाकड़ी। और मन भी किते जाणो पड़ती तो काम कर। मैं क्यों काम करूं? भाभी जी गए तो आप करो काम, मैं क्यों करूं काम? तो मेरा हुआ है क्या? आपसे ही होगा काम, मेरे से तो होगा। पहले भी तो करते थे, जब भाभी नहीं आए थे तब भी तो करते थे। अब भाई करनो पड़सी तो काम, अब कोनी, मेरा तो कोनी। बात धाकड़ी तो गई है तेरा इसका कर। और तेरे सिर पर ही मैं बैठा ली। आप जानो और काम जाने, मेरे से तो कुछ नहीं होगा। चाय वाय ले आना मेरी अंदर। अरे भाण क्या रे, काठी आगती होगी रे, बात तो दरी को निकरा। आज तो हाल्यो ही कोन जा। धापकी में तो चाय ही कोनी पाबा जोगी। चाय तो मन ल्या दो, बना दे दो तो मैं ही पी लूं। ये बेनणी का आगे तो हाथ जोड़ा, क्या की बेनणी। बाहर ही दफाया तो। थोड़ी घणी या सोचा समझा कोनी भाई, आ एकली है तो काम करावां। पण ना, मम्मी जी थे ही करो काम। मन घेर लिया आज डोला। अब आप जी उम्र में क्या हुआ तो काम? सपा या तो बीसी बोदी। या मैं ही कर लिया कोती की चुगली करके यार, चुगली करके। मत ही कर लेसी बेनणी, मत ही कर लेसी। बा तो गई पीर, मन तो बेरो ही कोनी आ कत्तो काम करे, अब बेरो पड़े मन तो बिको कत्तो काम करती बा। तो धापकी भाई मैं तो काट। बेनणी, रा बेटा। हाँ मम्मी जी, बोलो। आज मैं काठी आगती होगी हूँ, मेरा पग दुखे। जो मेरे ताणी चाय बना लिया। और बुखार आ गई मेरे तो, बोल ठाडी दरी काम कोनी, अब डोडी बोलो काम करती। अब आ गई है जा मन बेरो पड़े। तो उनको बुला लो फिर। ए के बुला लिया, वो उठेगी जना। तू कर थोड़ो घणो। मेरे से तो नहीं होगा काम वाम। आप ऐसे क्यों हो रहे हो आज? बुखार होगी मेरे तो, सो काम करियो ढांडा को। और आज तू ही दूध दाध काढ़ ल्या, चाय बना दे पहली मन, और गोली ल्या, सिर दुखे है, हाथ पग दुखे है। वो टेबलेट अंदर पड़ी है, वो ले लो और रेस्ट करके फिर आराम मिल जाएगा तो उठ के काम कर लेना। मैं ला तो तू ल्या दे। दूध नहीं निकाल, मेरे पास नहीं है तो वो अंदर हॉल में पड़ी है, खुद ही ले लो जाके, मेरे पास नहीं है। तू तो ला दी के? तो अंदर पड़ी है, बता रही हूँ ना आपको, अंदर पड़ी है। और तबीयत ठीक हो जाए तो दूध निकाल लेना, मेरे से तो नहीं निकलेगा, आता ही नहीं है मेरे को दूध निकालना, तो कैसे निकालूंगी? और बाद में खाना बना लेना, और खाना बन जाए तो मेरे को आवाज लगा देना, ठीक है? हाँ, लगा दे, जा, खा ले ही खाना आज तो। वाशिंगटन खाना। भारी दफाई भाई, आ तो सिर पर ही बैठ गई सुपा दाप। एक राय। भाई, आज तो बुखार होगी, सो काम करियो तो। आ तो एकली करूँ तो ही पेट ही कोनी बड़ा, रोटी कोनी पावा पूरी, चाय कोनी पावा, बुखार आ गई मेरे तो, बिन फोन करसूं। हेलो। हेलो। बींदनी। हाँ मम्मी, के कहा? ये बेटा आव तू, मेरे तो बुखार होगी कोनी, बात तो क्यों ही कोनी, हाथ ही कोनी लगावे क्या का। कोनी पार पड़े मेरे तो, आज हाल्यो ही कोनी जादर। ये क्यों गो? ये दर्द हो रिया सगळा है, बुखार चढ़ रही है, काम दूध दाद सो क्यों पड़े, और बास करने ही कोनी आवे मेरे तो। मम्मी जी, एक ही दिन हुआ हाल तो। अब एक दिन और चाहे 2 दिन हुआ, आपां दोनों जनी एक कानी एक बळ और बीने थोड़ी सबक सिखास्यां, जणा काम करसी, इयां कोनी करे बेटा। मैं देख्यो तू उठ जासी ने, जणा आ कर लेसी, पण आ तो हाथ ही कोनी लगावे जको तू आव। तो गाय और भैंस दुया मना खड़ी, अब मेरे हूँ कोनी वा क्यों ही। आ तो जास्यूं मम्मी जी, पण दोन्यू जणी मिलके सबक सिखावां जणा ही आऊं, क्योंकि बिन भी काम करे ही सरसी, यां चले कोनी काम। भेदभाव करे मैं तो कोनी आऊंला मम्मी जी। भेदभाव कोनी करूं बेटा, आजा तो। भी कई पक्ष में रिया, मैं तो आऊंली कोनी, देख लियो थारे हिसाब। या मैं या सोच्या, मैं एकली रहस्यूं ना तो पेट बळी सी, पण मेरी खातर ही कोनी बळे बिको। तेरो तो सा इसको है, पण बा तो मेरो ही करे जणा कोई की कोनी बात। ठीक है मम्मी जी, मैं आऊं। आव, आव, तू बेगी आव। हाँ। आजा तू, दोपहर वालो काम तो अब दोरो सोरो करे, गोली गाली लेर। अर अब आथण वालो तने करनो है। ठीक है मम्मी जी, आऊं। तने के दोन्यू मिलर करस्यां, समझास्यां बिने। सबक सिखास्यां। हाँ, आव तो सरू तू। जणा मानसी बा, इयां कोनी, नहीं न्यारी कर देस्यां आपणे के। हाँ, मम्मी जी, न्यारी कर देस्यां, वो सही काम है। हाँ, इयां करयां काम चल्या करे है के? तू तो सो खोर सो करती, मने बठीने चाय देती, बठीने रोटी देती। अब आ तो सारे दिन डील पूंछबो करे, नहा लेर धो लेर बैठी रहे, बस फोन चला लेर। तू जणा अठे क्यां ने आयो हो, मेरी नींद खराब हुआ, अठे क्यां ने आया हो, मने काम मत ओढ़ाओ, मने काम मत ओढ़ाओ। अर कुआड़ खोला ही कोनी, खड़खड़ाबो करो। ऊपर पड़सी ने, न्यारी करस्यां ने, जब मत ही करसी सगळो मम्मी जी, आऊं मैं भी थोड़ी देर में। आजा भाई। ठीक है भाई। आती दिखी भाई, आगी के? आगी मम्मी जी, बैठो। अरे, महारानी बुलाओ, दोराणी जी। वे कन्ने ही चालस्यां, आपां, आवे कोनी बा। नहीं लो, मारस्यू मेरी आवाज सुनसी ने, जब मते आ जासी। अच्छा। भाई, भाभी जी पाछी कहीं आई है। हाँ। दोराणी। ना के करसी तो भी के खसी वाली मने बता तो सही। मैं बताई कर देस्यूं, टेंशन मत करो। ओ दोराणी। निकला है के बाहर? अरे भाभी जी, आप तो पीहर चले गए थे ना, आप कहाँ से आ गए हो? तने कतो जा न्यारी, अर नहीं काम समाय तेरो। दोन जणा के काम की पांती कर देस्यूं, आधो करसी आ अर आधो कर तू, अर तेरो नहीं काम होए, जा तू तेरी न्यारी जा। म्हारा तो कोनी पार पड़े यां बाप जी। अरे अलग क्यों कर दोगे मुझे? अलग नहीं होना। देख लो मम्मी जी, एक बार कहता ही लाइन पर आ गई ने, थे कहियो ही कोनी कदे। थे कहता ने जाइए करती ही कोनी। मैं देख्यो, इयां ही कर ले ही, इयां ही कर ले, पण आ तो कोनी। अब देख देरानी, बारे को काम कर ले चाहे मायन को कर ले, या तो न्यारी हो जा, नहीं, या तो बारे को कर ले, नहीं मायन को कर ले, काम बरोबर। नहीं, नहीं भाभी जी, ऐसी कोई बात नहीं है, ऐसा मैं बिल्कुल नहीं करूँगी आज के बाद। दोनों मिलके मम्मी जी की भी सेवा करेंगे और घर का भी सारा काम कर लेंगे। ठीक है, आप बाहर का कर लेना और मैं अंदर का कर लूँगी। अलग करने की बात फिर से मत करना। अब उम्र ये है कि मेरी काम करबा की? मम्मी जी तो बैठा रहेंगा, यहीं बैठा रहता, अभी बैठा रहेंगा। दोनों जणी काम करो और भाई मेरो कोनी पार पड़ा काम वाले। ठीक है। हाँ, सल्टर करो दोनों। सल्टर करस्यां मम्मी जी, अब राजी राजी रहस्यां। ठीक है, हाँ। दोराणी राजी राजी रहस्यां। और न रहसी तो न्यारी बैठा देस्यूं आपको बांधसी, आपको तो करनो ही पड़सी बे। न्यारी न्यारी तो कोनी बैठावां, अब तो समझ गई जना तो न्यारी क्या ले बैठास्यां। ठीक है, आप दोनों बैठो, मैं चाय लेके आ रही हूँ आप लोगों के लिए। आज तो थोड़ी कान आडे वाली सुनिए अपनी बात, नहीं तो चपर चपर सामी करया करे। आज तो कान, हाँ। न्यारी करबा को नाम लियो ना आगे। हाँ।